पंहिंजी शाइरी सिंधियाणी चैनल लाइ सिंधियाणी जो चैनल सलूट आहे सिंधियाणी जे चैनल खे जिन ही चैनल खोले असां जहिड़ियुनि खे सभिनीनि खे मौक़ो ॾिनो। मां पंहिंजो नज़म ॿुधाइण थी चाहियां। पंहिंजो नज़म आहे मुंहिंजो जेको आहे सच वारी लात। वुख वुख चुरे थी तो लए, वुख वुख चुरे थी तो लए, तोसां हयात आहे। धरती कसम आहे तुंहिंजी ॾात आहे। हिन देस में ॾिसां थी माता माए जीजल, हिन देस में ॾिसां थी माता माए जीजल, का वेल कोन मन खे आराम आहे जीजल। इंसान जे लबनि ते सूरनि जी बात आहे, इंसान जे लबनि ते सूरनि जी बात आहे। तारा अञा ॿुरनि था, तारा अञा ॿरनि था आकाश जे अखियुनि में, तारा अञा ॿरनि था आकाश जे अखियुनि में। हर जाइ गांव घोड़ा उतहास जे अखियुनि में। ख़ौफ़नि में पेर आहिनि ऐं ॾींहुं राति आहे, ख़ौफ़नि में पेर आहिनि ऐं ॾींहुं राति आहे। नाहे नज़ीर कोई अरमान ज़िंदगीअ खां, नाहे नज़ीर कोई अरमान ज़िंदगीअ खां। नाया ग़ुलाम कंहिंजी सच वारी लात आहे। हीअ वरी ॿियो आहे मज़हब जेको आहे इंसानियत। मज़हबनि जा मोर्चा जिन वरिता, मज़हबनि जा मोर्चा जिन वरिता, तिन हथां इंसानियत कुसंदी रही। जिंद हर मोमिन संदी ॾकंदी रही। मज़हबनि जी आड़ में घारियो जिनी, अफ़ज़ल इंसान खे मारियो तिनी। जिन वरितो आ तालिबानी पेचरो, से ॾिसनि पिया था शैतानी पेचरो, से ॾिसनि पिया था शैतानी पेचरो। सिंध आहे शाह जी आला मक़ाम, सिंध आहे शाह जी आला मक़ाम। सिंध में आहे फ़क़ीरनि जो पयाम, सिंध ॾाहिर जी सदाई पाक आ। सिंध बूरे बील जी जीजल अमां, सिंध मोहन जी अमां आहे रही। सिंध जी हर बात आहे मोतबर, सिंध जी ज़ात आहे मोतबर। सिंध में हिंदू न मुसलमान को, सिंध में हिंदू न मुसलमान को। सिंध में इंसानी आबाद आ, सिंधी इंसानियत सां शाद आ।